एवरीवन, welcome है आप सबका एक बार फिर से अपने नए व्लॉग में। कैसे हैं आप? उम्मीद करूँ आप सब ठीक होंगे, स्वस्थ होंगे। आज के व्लॉग की स्टार्टिंग हो रही है शाम ने 4 बजे ती गूंद के साथ। शाम का 4 बज गया सी और आपा गूंद घालन लाग गया है। तो आपने एक बार गूंद दिखा दूँ। गूंद है यो, घी यो है और किमे अंदर भी रख्यो है, बाकी मैंने कढ़ाई में चढ़ा दिया है। वैसे आप सोचण भी लाग रहा होगा कि इस टाइम पे जब सर्दी चली गई है, जब हम गूंद घालन लाग रहे हैं, लेकिन हम अपनी काकी तै या ती सुणता आया हाँ, जाडा में तो गूंद घाले घाले हैं, कई बार गूंद है वो लावणिया में भी घाल्या करे है। तो ना तो जाडा और ना लावणिया का टाइम, बीच का सा मौसम सै, तो आप आज गूंद घालन लाग रहा हाँ। वो यो करूँ, सारो एक साथ ना गेरूँ। हाँ, वैसे मत गेरा, तो ब्याह मत क्यों? वह तो कोनी, फिर मैंने सोची पाछे घाल लूंगी, नहीं तो जल जाना कर दे। और डाल लूंगी। मम्मी की बात आपने सुन भी ली होगी, के कह रही थी, कह रही थी कि इतना सा घी सा के हुआ है और डाल ले, तो मैंने और कढ़ाई में डाल लिया था। वैसे मैं तो सोचण लाग रही थी अगर ज़्यादा घी डालूंगी, ज़्यादा तेज आँच होगी तो जल ना जावे। तो मम्मी बोली कि कुछ कोनी हुआ, तू और डाल ले, तो मैंने फिर और डाल लिया था। और गूंद आपने देखण लाग रहा हो, बहुत बढ़िया गूंद सा, गेरता ही सारा फूला है और ना ही कोई करकर सी, करकर का मतलब है कि कई बार गूंद है वो थोड़ी बहुत डली रह भी जा, कड़ा हो जाए, तो कोई भी कुछ ऐसा ना था। बहुत बढ़िया गूंद है वो अच्छी तरह ती फूल गया था। और मैं जल्दी जल्दी अपना काम सो करण लाग रही हूँ। और मम्मी है जल्दी जल्दी पीस देवेगी ने। मम्मी नहीं, अनिता और मम्मी दोनों लागेंगे, क्योंकि एकला माणस ती तो कोनी हुआ, तो बस दोनों सासू बहू है वे लाग गई है अपना गूंद ने पीसण। छोटा मोटा बर्तना ती तो काम कोनी देवा, हाथ जलन लाग जाएगा। ज्यां ती गड़वा ले लिया था तो गड़वा ती भी काम कोनी लिए चाले। इब आपा लेवांगा जब चटनी बांटा करा हाँ, वो लोडी बोल्या करा म्हारा उरा, तो बाकी आपका के बोल्या करा के ना, कमेंट करके जरूर बता दियो। तो बस जल्दी जल्दी ती मैं भूंद देऊँ हूँ, मम्मी अर पीस लेवे हैं, फिर आपने दिखावांगा। और म्हारे तो वरे क्यूकर के किस तरिया गूंद है वो डाल्या करे हैं। यहाँ जियान चढ़ रहा है ऊपर और मैंने मंगाया है एक तसला, तो जियान तसले ने साफ करन लाग रहा है और मैंने ये जियान चढ़ाया था ऊपर। जियान लिया बेटा जल्दी, क्योंकि गूंद बनाने के लिए कम पड़ गया था परात वगैरह, तो हमने ये तसले है उठा के ऊपर रख रखे हैं, क्योंकि वैसे तो कुछ काम आते नहीं। लिया जानू। बस एक मिनट। जल्दी आ, नीचे कर लेंगा और धो लेंगा, ऐसा लिया। तो बड़े वाला तसला आराम से दिया, आगा ना जा, आगा ना, आगा ना जा थोड़ो। शाबाश, छोड़ दे। मन उतार लिया हमने तसला, इब मैं तारूंगी जानू ने। डर लगता है? उस तरफ मुंह कर ले, इधर पैर रख पहले। चलो तो मैं जियान को उतार देती हूँ। जियान आपने देख लिया होगा, चढ़ा दिया था स्लेब पे, स्लेब पे नहीं, म्हारे टांड बोल्या करे है, टांड पे चढ़ा दिया था। उसके ऊपर ते धामा उतारना था, धामा में फिर आपा सारा आटा है वो मिक्स करके बढ़िया ढाल ती लाडू है वे बन जावेंगा। इब अनिता उरे लगाण लाग गई थी कढ़ाई के लेव। वैसे तो या कढ़ाई से चूल्हा पर रख राखी थी, लेकिन जैसे ही आपा इसमें आटा भूनन लाग गया तो आटा जलन लाग गया था। ज्यां ती मम्मी बोले कि इसके नीचे थोड़ा सा लेव है वो लगा ले, तो एक दो परत का फर्क हो जाएगा, आटा है वो जले ना गा। बाकी कढ़ाई आपने गर्म है, थोड़ी बहुत गर्म से आपने दिखण भी लाग रही होगी, भाप सी है वो उड़न लाग रही है, लेकिन इतनी गर्म भी ना थी कि इसने आप यूज कोन कर सका, हाथ ना लगा सके था। तो बस अनिता इसका लेव लगा देगी। लेव लगाना के बाद फिर ती अपना जो कढ़ाई का ऊपर, चूल्हा के ऊपर कढ़ाई रख देंगा, फिर ती अपना प्रोसेस शुरू हो जाएगा। बनावती बनावती लेट हो गया, हाँ, तो बालक लगावण लाग गया सी, लाइट का जुगाड़ करण लाग गया ही। बाकी ये बैठे ही और खावण भी लाग रहे ही, घाल के भी दे दिया था बीच में। बालक से बालका का तो समय तो के देखो किसा के ना रवल, लेकिन फिर ये भी बालक से बहलाना तो पड़े है। कुछ और मिक्स कर दिया है मम्मी ने हाथों हाथ। अनिता है और लाग रही है, फिर मैं नू कहूँ अनिता और लाग रही है पीसण, नू ना कहूँ इसने भूंदण, तो अनिता और लाग रही है। बाकी एक बार लाइटिंग का सिस्टम कर लेवा, हाँ, फिर आपने दिखाऊंगा कितना कि हमारा प्रोसेस है वो शुरू हो गया से है। लाडो, हाय तो बोल दे। भूंद गयो। एक मिनट रुक जा बेटा, लागे तो सही है, लागे हमेशा जी। ले मैं के तरवाऊं, कालो तो हो जागो, ले तरवाऊं। ए बेटा, बस। शाम ने 4 बजे लाग्या था, लेकिन फिर भी बनावती बनावती लेट हो ही गया। लेट होने का वो ही हो जाए, कई बार गूंद भी भूंदना पड़ा था, फिर आटा है वो भी कई बार में भूंदा जागा। और अगर आपा तेज आँच जला देवांगा तो फिर भूंदाएगा कोन्या का, जल जाएगा। ज्यां ती धीरे धीरे आँच करके आपा ने आटा है वो कई बार में करके भूंदा है। बाकी लाइट का सिस्टम आपने देख लिया होगा, यंशु ने लाइट से वो लगा दी थी। बाकी मैं बता रही थी ना, कढ़ाई के नीचे आटा लाग जाए तो अनिता पहले ती थोड़ा बहुत आटा लगा गेर कर देखेगी, अगर चिपके है कि ना चिपकेगा तो फिर बाद में और डाल, नहीं चिपकेगा तो और डाल देगी। फिर इसने और डाल दिया लिया सै, लाइट का सिस्टम सै वो हमने कर लिया है। रोटी राटी है वो बाद में ही बनावांगा। रोटी तो फिर भी इतनी कोनी खाई जावे है, थोड़ी बहुत रोटी है वो बना लेवांगा। बाकी थोड़ा बहुत मम्मी ने मिक्स कर भी दिया है, क्योंकि आपने बेरा है बालकां ने बीच बीच में करके देणा भी पड़े है। अनिता का भी काम हो लिया था, फिर मेरा नंबर आ गया था। मैंने सोचा चलो इब मैं कर दूँ, क्योंकि एक जना का तो हाथ है वो दुखण लाग जा अगर कड़छी है अपनी बार बार चलाणी पड़ेगी ज्यांती। मम्मी ने फिर अपनी देसी खांड, देसी खांड में बनाया हमने गूंद, देसी खांड है वो छाणन लाग गई थी। इसमें कोई कंकर होंगा या और भी कोई ऐसा हो जावे है कि लीकड़ा लाकड़ा है वे निकल जावेंगा, ज्यांती मम्मी है वो छाणन लाग गई थी, डली भी छण जावेंगी। और आप सोच भी रहा होगा कि हमने इस टाइम पे गूंद क्यों डाला है, क्योंकि सर्दियां में जब सविता आ रही थी, जब तो म्हारा टाइम ए ना लाग्या करता, घर में 10-12 बंदा हो जाया करता, छोटा दिन हो जाया करता, और उसके ऊपर ती फिर सर्दी इतनी हो जाया करती कि रजाई ती बाहर निकलण का जी कोनी करया करता ना म्हारा। फिर इसा टाइम था, उस टाइम पे मेरा काम भी हो जाया करता सूटां का, सूट सीमणा भी मेरा जरूरी था जीजी का, ज्यांती हमने फिर उस टाइम पे कोनी डाल्या। और ईब भी हमने 15 दिन सारा हो गया था करती आनी गूंद डालां, गूंद डालां। फिर संडे का टाइम देख्या था, फिर हर संडे ने कोई ना कोई काम निकल ही जावे था, तो हमने सोचा इस तरह तो संडे संडे करता करता गर्मी आ ही जावेंगी, फिर तो अपणा गूंद है वो घला ही ना गया। मैंने मम्मी ने सोचा चलो आज डाल ही देवां, हाँ वार तो हो जावेगी, लेकिन फिर वही है कि जल्दी से अगर नहीं सो पावांगा तो फिर सुबह थोड़ा लेट उठ लेंगे और तो के करया जाए। लेकिन फिर वही था कि टाइम पे ज्यादा लेट तो कोनी हुआ था, फिर भी टाइम पे अपना काम सै वो कर दिया था। असमी है वो घी डालण लाग रही थी कि माँ जी ती पूछण लाग, कितना क डालूं, कितना क ना। मम्मी कह रही थी एक बार डट जा, पहले ऐसे एक बार थोड़ा थोड़ा चेक करांगा। तो आंगली डाल के चेक करण लाग थी, कह रही थी कि तू तो बढ़िया ढाल उबाल ले, गरम कर ले, गरम करांगा जब ही तो अपना तवेगा। तो फिर इसने अपनी माँ जी ती चमचा दे दिया था कि माँ जी एक बार इसती मिक्स कर लो, अगर मिक्स हुआ है तो ठीक सै, वरना फिर थोड़ा जाडा इतना पड़न लाग रहा है, 2-4 मिनट में वैसे ही ठंडा हो जावेगा। मैं पीछे अपना थोड़ा बहुत आटा है वो और गूंदन लाग रही हूँ, अगर जरूरत पड़ेगी तो इसमें डाल देवांगा, नहीं जरूरत पड़ेगी तो फिर बाद में बालकां ने भूंद के बाद में दे देवांगा। अगर कई बार हो जाए ना बालक करया करे कसार कसार, तो बाद में वो कसार है वो बन जावेगा। तो मैं उरे चेक करन लाग रही थी, मम्मी कह रही थी एक बार आके देख ले, तू भी एक बार हाथ मार के देख ले, अगर सही लागे है तो ठीक सै, ना तो फिर और डाल देवांगा। तो बस ये मेरा भी नंबर आ गया था इसमें चेक करने का, हाथ देने का। जियान तो फिर आ गया था, मम्मी थोड़ा सा और डाल दो। तो हमने कहा था बेटा इब तो थोड़ा हा एक बार घी गा है वो सारा मिक्स हो जाएगा, उसके बाद ही डालांगा, तो बाद में डालांगा। वरे दोनों बाण भाई है वो थोड़ा लड़न झगड़न लाग रहा था जियान असमी। तो मम्मी असमी ने धमकावन लाग रही थी कि यो तो बालक सै, इसने छोटा है, कोई बात ना, बालक अगर कुछ कह भी देवे तो थोड़ा बहुत इग्नोर करना चाहिए। तो बस उसका बारा में मम्मी है वो जिक्रा करन लाग रही थी, असमी ने धमकावन लाग रही थी। तो वरे मैं मिक्स करके देखण लाग रही थी, घी है वो बढ़िया वाला पड़ रहा है, बाकी आपने थोड़ा दूर ती तो कम में लागता होगा। कम का मतलब न्यू है कि इब्बे तो वैसे ही लागता होगा, जब इसका लाडू बंधेगा तो बढ़िया वाला है वो बंध गया था, बंधेगा के बंध गया था, क्योंकि मैं बाद में वॉइस ओवर करण लाग रही हूँ। वाह, तो मैं ना, वो तो मैं तेल तेल में ले जाऊंगा ट्रैक्टर तो, ट्रॉली ट्रैक्टर ले जाऊं तेल तेल में। फिर भी हल्ला को मजदूर लगाए घलवावा को, टिन्ने आलो भी पर भाई महंगो पड़े वो बजट। मजदूर ना घलवाऊं वो। तो खुद लगा। वे लेबर लाग रही थी, वो जो वो छोटू रहा है, एक पापा सी और 10-15 बीरबानी, 10-15 आदमी सी, मैं कल गया था, तो उन्होंने बोला, भाई, तू लंच में जी, 1 घंटा में फुल कर देगा। हाँ, हाँ। हाँ, तो टीन आलो महंगो पड़ेगा भाई। टीन तो भाई महंगो बजट पड़ेगा, टीन ना को तो पाइप एंगल उंगल भी ल्याणी पड़ेगी। 20-25 हजार लग जाएंगे भाई, कम से कम। हाँ, ये पूरा एक आध पाइप तो पड़े हो। कुआड़ा पड़े पाइप म्हारे। कुआड़ा पाइप, कुआड़ा पाइप पड़े है म्हारे। तीन।